मोर नाम हे कृष्ण कुमार जांगड़े, ग्राम मनोहरपुर, तहसील लोरमी, तहसील लालपुर, जिला मुंगेली। ए पड़ीतला म मेला भरावत हे, हर सोमवार के बार रहिथे। प्रतिदिन 500, 400, 1000, 2000 आदमी आवत हे। ये 200 साल के पहली बात है। एमा थोड़ा सा गड्ढा रिहिस, ओमा जल रिहिस, नायक ह भैंसा बइला के रोजगारी करत रिहिस, नायक ल कोढ़ के बीमारी रिहिस, कुष्ठ रोग के बीमारी रिहिस, भैंसो ल कुछ बीमारी रिहिस। भैंसा हो, वो गड्ढा के जल के पानी ला भैंसा ह पीस हे, अउ ओमा के पूरा भैंसा तुरंत स्वस्थ हो गे, ओकर पूरी बीमारी खतम हो गे। त नायक ह सोचथे, मोरो शरीर म कुछ बीमारी हे, मोर मुँह ल कुछ परेशानी हे, तो वही जल म जाके नायक ह गड्ढा के जल म, अउ वह स्नान करे हे, मट्टी ल शरीर म चुपरे हे, अउ अपन वही जल म स्नान करे हे, अउ बइला भैंसा बेरोजगारी करत रिहिस, वो भैंसा बइला रोजगारी करके, एमेर बरबसपुर गांव रिहिस, ए पड़ीतला B ए, ए मनोहरपुर, ए तीनों गांव के बीच में तालाब हवय। अउ नायक किहिस पूरा पुराना सियान मन ला जोड़ के, मैं एमेर सागर खनवा देते, मोर जैसे जैसे बीमारी रिहिस, मोर कुष्ठ रोग के बीमारी रिहिस, त का होही किहिस, कोनो दू डंगनी, कोनो दू चार डंगनी, ऐसे सहयोग के पुण्य के काम करिस। ओकर बाद म नायक खोदा के चल दिस। खोदाए के बाद म आज हमार बीच म, सतनामी समाज के बीच म, हमार भारत म, हमार छत्तीसगढ़ म ऐसे धरोहर छोड़ के गइस हे, जेकर वर्णन नहीं कर सकतन। दाद हे, चिंगराज हे, बवासीर हे, नासुर के बीमारी हे, जैसे नाखून मन, उंगली मन जैसे अकड़त हे, वो पूरा ठीक हो जात हे, बड़े-बड़े बीमारी ठीक होथे। श्रद्धा और भक्ति चाही, एकरे में, ये गंगा में शक्ति हे, हमार में कोई शक्ति नहीं, बाबा में शक्ति हे। ये चांद सूरज धरती आकाश एकर में शक्ति हे, ओकरे में पावर हे। अच्छा, कब से सिलसिला चालू होइस हे यहाँ? ये सिलसिला 3 महीना से हुआ है। सावन, दो सावन रिहिस, दूसरा सावन के आखिरी सोमवार के दिन मेला भरवाए रहेन, पूजा प्रतिष्ठा करवाए हन गंगा के नाम लेके, ओकर पूरा सवांगा ओकर नाम लेके ओदरा में छोड़े हन गंगा मैया के नाम लेके, वही में सिलसिला बढ़िस हे। और जितने भी बाहर से, दूर दरार से समाज के, पूरा मानव समाज के आदमी आवत हे, ओकर दुख और तकलीफ हर निवार हो जाथे। वही मन प्रचार करथे, हम नहीं प्रचार कर सकन, हमार में पावर, हमार शक्ति नहीं है। अच्छा, कतेक दूर दूर से लोग मन यहाँ पर आते हैं? बहुत दूर तक, पूरा हर जिला का आवत हे। दरियाबंद के आज एक दिन आ रही है, बिहार दरियाबंद, महासमुंद, रायगढ़, पूरा कोई क्षेत्र, कोई जिला नहीं छूटत हे आज के डेट में। के के सोमवार आयल पड़थे भैया यहाँ? ये तीन बार, जैसे बीमारी वाले तीन सोमवार के बार है, तीन बार निर्वार है। और हाँ, तीन बार नहाना है और स्नान करना है। शैम्पू, शैम्पू से ही उपयोग नहीं करना है, या सिर्फ साबुन से उपयोग करना है। सोमवार के आना है कि और मट्टी से। दिन भी आ सकत है? प्रतिदिन आ सकत है, कोई भी यहाँ भेदभाव नहीं है, लुका छुप। दूसर राज्य से भी आवत है? कोई भी, हर राज्य के आ सकत है, पूरा विश्व के आ सकते हैं। कोई एक ऊंच नीच भेदभाव कोई नहीं है। और यहाँ के जल लेके जात है घर उर में तो घर में सींच सकते हैं, पूरा स्नान कर सकते हैं, मट्टी भी ले जा सकते हैं, वहाँ जल लेकर मट्टी में स्नान करके घर में सकते हैं। से कोई रोग दूर होवत है? हाँ, रोग दूर होत है। और आप मतलब जानकारी लेना है, हमारे फंड हे लगे, मंच लगे है, वो हमारे रजिस्टर में नाम लिखावा जाथे, आप मन जानकारी ले सकता हो, कतका आदमी के स्वस्थ बीमारी ठीक होथे ला। अच्छा, कै प्रकार के रोग दुख होवत है? बहुत प्रकार के है, जैसे बवासीर है, नासुर है, चिंगराज है, भकंदर की बीमारी है, दाद है, खुजली है, जैसे नस ह चिपकत है, ये सब बीमारी दूर हो जाथे। अच्छा, ये तालाब के थोड़ा स्थापना के बारे में बतान, कब शुरू, कौन सा सन के? ये 200 साल के पहली बात, सन ल हम नहीं जान सकन। मैं ह दतका बड़ रहे, 10 साल के, 12 साल की उम्र रहिस, मोर पिताजी हेमक जल लेगत रहिस। मैं मोर प्रॉपर गांव जमकोर हरे, उमरिया जमकोर, जेना अमर जाथे। पिताजी जमीन बेच के मनोहरपुर अपन ससुराल। यहाँ कोई अंधविश्वास नाम की चीज नहीं है। ये साक्षात गंगा प्रगट है, धरती गंगा प्रगट है, सूर्य प्रगट है, धरती आकाश प्रगट है, वही कोई भेदभाव को नहीं है। यहाँ दो नंबर के काम नहीं चलत है। अच्छा। आप लोग प्रचार करो, हमारे गांव के कोई आदमी, कोई व्यक्तिगत प्रचार नहीं करत है। तो ये तालाब के पानी अटाथे कि इतने चलथे यहाँ? तालाब के पानी कुछ गर्मी के दिन में कुछ कम हो जाथे। कम हो जाथे। जी, लेकिन तालाब के पानी कभी नहीं सूखा है और ये प्रमाणित है। लोग मन नहावत भी है, वो अपन शरीर में यहाँ के मिट्टी भी लगावत। हाँ, मट्टी भी स्नान करत है, साबुन शैम्पू की जगह में उस मट्टी में स्नान करना है। सदा दिन इस साबुन शैम्पू सब में स्नान करत हन। एक दिन तो मट्टी में सबको मिलना है, एक दिन मट्टी में स्नान करने से हमारा काया काला नहीं हो जाए। अच्छा, छत्तीसगढ़ के जनता मन ला आप मन का बोलना है एकर बारे में? जनती मत, पूरा छत्तीसगढ़ के हमार जनता है, हमारे भारत की जनता है, अपन आके स्नान कर सकते हैं, मंगत मांग सकते हैं, उनका दूर जो तकलीफ है, परेशानी है, उसको दूर कर सकता है गंगा मैया।